अम्मी जान कहती थी। तोर चाल में आगी लगे रे भैंसी। अइसने नहीं कहत रहिस यार, मोर मम्मी बहुत प्यारी रहिस हे, डायरेक्ट डंडा म हकरत रहिस, जाने? गीदड़ नहीं, सांड, जंगली सांड। वाह, मोला का देखत हव? एला देखव, डौकी रखे हव यार, बिचारी तको देखे के लायक हवय, देखव। मर्डर करे बिना नहीं छोड़ूंगा। ओमन का देखही? तोला दिखत नहीं का? बाजार जाए के टाइम हो गे, तोर आँखी फूट गे? नहीं फूटे हे, तेकर मतलब आँखी म बैठ के बाजार जाबो का? एकदम घूर घूर के देखत हस। डर सबको लगता है। ते एमा शांति के साथ बैठ महतारी, बैठ, बैठ। पतिदेव जिंदाबाद, हसबैंड जिंदाबाद। ਸੀ ਮੈਂ ਕੋਠੇ ਉੱਤੇ ਚੜ੍ਹਿਆ ਕਬੂਤਰ ਉਡਾਉਣ ਲਈ, ਉਹ ਵੀ ਚੜ੍ਹੀ ਸੀ ਚੁਬਾਰੇ ਚਾ कहाँ जात हस लुदरी? मोर दाई के बहू बनिच जाही रे। कोन जनी तैं का। इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। अबे, ये बनमानुस कोन हे? अपन दाई ले बड़े होगे। चल अबे, ये मोर सपना हे। Love you baby. कमीनापन कहाँ से लाए? जो हमें मिटाने का ख्वाब देखते हैं, मौत की नींद सुला देते हैं। अउ बने देख ले बटेर के। वाह, मैं उही टूरी देखहूँ, जेन कटरीना कैफ बरोबर दिखत तेला, मैं तोला देखहूँ पगली, जेला कोनो नहीं देखे तेला। सही बात हे, तुमन कतना महकत था। भक्कम, पैदा नहीं हो रहे सबके, चा। सूरवीरों का खून दौड़ रहा है। अकेली न बाजार जाया करो। ले चल ना राजा उधार के, सज धज। ए, तेरी बहन की लग गई। देखे पगली, ये पुर्रू आदमी पावर, मोर रहा तक ले तोला खरोच तक नहीं आ सके। तैं तोर थोथना हे। हाँ, त खरोच के बात हो रहिस ना, ये तो हाथ टूट गे हे। अउ वइसे भी नितेश कॉमेडियन की इजाजत के बिना ना, यहाँ एक परिंदा भी पर नहीं मार सके। मैं तो ये ओरिजिनल लवारिस हूँ। घर वाली वो राजा। ए रूपा, तो तू आ गई है? नहीं, भट्टी में बैठ के दारू पियत हूँ। वाह, दिख गे यार तोर प्यार ह। ओ तो अच्छा रहिस, ओ बेर करिया कुकुर बन रहिस हे। चाटिस त साफ हो कहा चिकन चांदर। अच्छा, तोरे प्रजाति के आदमी मन मिल गे रहिस हे। चुप! अंग्रेजी मुँह के। उठाइए ना। हेलो। हेलो, हाँ नितेश भाई, आत हँव मैं ह, कुकरी कुकरी बनवा के रखे रही। चल बेबी, व्यवस्था करे लगही। चल। चल बेबी, जल्दी चल, नहीं तो आज ना खर्चा करवा के रख दिही। एला का करबे? अरे, दूसर घर मेहमान बन के जाबे ना, गिफ्ट लेगे लगथे। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ए घर में केहू बा जी, नर चाहे मादा। ते घुस तो पगली, अभी देख मोर पावर। बोला मैं तो दूँ पैसा, कहाँ पाबे मोर घरे, चल ना मैं तो दूँ। हमर घर ला दइहान समझ के रखेच का बे, गोल्लर बरोबर पेले परत हच। अरे वाह, मोर लिए गिफ्ट लाए तुमन, हाँ? ये बाबूराव का स्टाइल है। का देखत हस? ये मोर बचपन के जूता हे, जवानी तक चलत हे। एंटीना खराब हो जाही, पूरा छत्तीसगढ़ के टीवी झिलमिलाही। खाय ल मिलथे। नहीं, ये सब के जरूरत नहीं भाई, हमन नहीं खान का केला वेला, हमन दूर दूर तक के नाता नहीं हे, हमर खानदान में कोनो केला नहीं खाए यार। अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है। हमर खानदान में कोनो केला जाने नहीं जाने। अरे तुहर का यार, हमन ला पूछते त नहीं, खुदे खा खा केला फेंके पड़े हो। ये देख, ये बिचारी ल देख, खाली पेट डकार मारत हे, तुम पूछत नहीं होता। Love you baby. Chaurasia. कौन है बेटा? ये मेहमान आए बाबू। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे। खाता था। लेकिन हमर खानदान नहीं बनिस ना, तब के हमर एक ठन उसूल हे, हमन अपने बनाए कुकरी ल खाथन ना जी। लेकिन इही बनाही। अगर चोट नहीं। मतलब तो डौका। कोई दीवाना पागल का है ना। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। कुकरी खाने का मन तो किया, लेकिन टंगड़ी तक कम था। धोखा, साले मन मोला धोखा दिसे। आज तो कते डहान ढील दिया रे। घट ले डाल, घट ले लीम। भंगार सीमेंट के बने तइसे लागथे, टूटबेच नहीं करे। फांदाहूं फांदा तोला हो, फांदाहूं फांदा तोला। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। अब जात हन यार, का हे, पर के घर में ज्यादा दिन तक रुकना अच्छी बात नहीं है। हमन कभू आज तक के ज्यादा दिन नहीं रुके हन। त तुमन तो एक महीना रुक गए जी। त वो तोर प्रेम हरे ना, तोर प्रेम हमन ला रोक लिस। कैसे? हाँ जी। अउ वैसे तैं काला खोजत हस? साबुन खोजत हंव, नहाए बर लेट होथे, साबुन नहीं मिले। तुमन देखे हो का? नहीं भैया, हमन तो साबुन में नहाबे नहीं करन। इही नहा लेथे कभू कभू ब्रश में, वो सेप्टिक वाला। ले ठीक हे, त भाई अब जावत हन। चिमनी लेके भागत हस नियतखोर। अरे नितेश कॉमेडियन ला जानथस का भाई? हाँ, लेकिन तू कौन है, तेरा नाम क्या, दिल धड़काने वाली, तेरा नाम क्या? हम तोरे गोसैया हन, तैं भले झन मान वो, नहीं पाबो तोला ता दे देबो जान वो। यहाँ दे, डौका लोग तको नहीं बाची पात हे। कुकुर मार काटे आदमी मन के ना पकड़ी रखो। चल निकल। हाँ, जाता हूँ। अबे बैगा मोर दुआरी मा नींबू। चल, इस खर्चल बात भी नहीं। हाँ, मोला त पता रहिस, तिही हरस नितेश कॉमेडियन, निपोरवा नहीं तो। मेहमान ला चाय पानी बर तको नहीं पूछो यार। ओला ओकर ले ज्यादा महंगा वाला पूछबो। बोकरा खाथस? हाँ, खाथंव तो। हाँ, त अपन घर में जाके खा लेबे, ठीक है? अभी तोर बर सरहा गाजर के जाके हलवा बना देते, चल। महूँ आथंव तोर संग। मोला झोल डारे वो, जबर मया वाली अस लपेट डारे वो, मोला झोल। ठीक है बेबी, एक चम्मच वाले हलवा ल ना, वो बनमानुस ल दे देबे, अउ येला मोर बर, ठीक? सोना, सोना, सोनिया नी रूप। ए भैया। नहीं दीदी, मैं हाथ में खाथंव, बड़ विटामिन मिलथे। काबर, शौचे के बाद हाथ नहीं धोस का? You गाय, भैंसा, बोकरा, छेरी। ये कैसे नहीं खाता गा, खान गा। कुछ तो गड़बड़ जरूर है अभिजीत। ले, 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 ले। काबर नहीं समझस बैरी अंतस के पीरा ला ओ। तोला मोर जिंदगी जाने आखिरी। का हो जी? काहीं नहीं पगला, ज्यादा मीठा खाबे ना त आँखी अउ नाक घलो आंसू निकले लगथे। मुझे बवासीर है, पर ऑपरेशन से डरता हूँ। सब ले करिया। ये काली काली आँखें, ये गोरे गोरे। कैसे का होगे भाई? अरे वो काहीं नहीं, वो मुसवा मन ना हमर घर के रंगोली लेके होली खेलत रहिस। महूँ गे हंव अंदर मा, अउ खेल के आए हंव, सारे मन अलकरहा लगा दिस। तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो। जुगाड़ नंबर 2, अब वो का, ओकर बाबू घलो छोड़ के जाही। ओकर बाबू घलो आहे? पहले ही बताए रहते तो पाँव पड़ के आ रहते। हाँ, जा ना, ओकर गोड़ ला धो के गोड़ामृत बंटवा दे। अउ संग में 1.25 काठा धान मोड़ ले तको चढ़ा दे। गुब्बारा भाई, तहूँ एक नहीं मरी साजत होसो। वो आही ना, त मस्त ओला मुंह पोछे बहाना अइसे देबो, अउ तैं चालू कर देबे। ए, अइसने चालू करना है ना जी? हाँ, ऐसे। एक लुगाई चाहिए मुझको। आ गए मेरे मौत का तमाशा देखने, अब मुझे लटका देंगे। जोर से मुरकेट दिया। आँखी नहीं दिखा का यार, रद्दा रद्दा रेंगत हस। तोर आँखी नहीं दिखा का यार, इसमें झूल के कौन रेंगथे? हमन रेंगथन, हमन मकड़ी कोर्स करे। मोर दादा भेजा इहाँ। अउ तैं मेर चुपचाप जा। अउ नहीं जाऊँगा। मैं चल मोला नांगरो का बेटे पोरवा नहीं। ओ मैनू कहंदी मिलो ना, पर टाइम नहीं तेरा। मैं टूरी देख के आया हूँ। कौन दोला? आज इतना मारहूँ कि खून निकल जाए। काकर डंडा के? ओकर। मैं सांप के चूंदे ल कूदे हूँ। कम से कम एक गुना तो और करूंगा कमिश्नर। या रमौती काकी, यहाँ उमर में फैशन करके घूमत हस, पाउडर लगा लगा घूमत हस। यहाँ तोर जवान लइका मन खरबूचरा पड़े। वैसे इतना खूबसूरती के राज का है तोर? सुन ना बेटा, आए थी बताओ। तोरी मिक्सर मशीन में रुक, मोर डौकी ल घलो मार आधा बांटा। मोर एकलौती डौकी ल मारे भैंसी के तर। बवाल होई त होवन दे रे, लगे बिना तोला कभू छोड़न नहीं मैं। पिंटू पागल। का? का का? पढ़े ल दे, नहीं तो अगरबत्ती जला के तोर मुंह में घुसेड़ के बुतवा दूं। तोरे वजह से हमर देश ला एक सच्चा राष्ट्रपति नहीं मिलिस। कैसे? अरे, जब चाय बेच बेच के आदमी मन प्रधानमंत्री बन सकथे, तो मैं तो कॉफी बेचथों, एक आध गांव के राष्ट्रपति बनी जते। ये तो हमरे घर तेने हरे। धोखा, साले मोला धोखा दिसे। एक काम कर, ते कल जोहर मारबे, ठीक है? ते जा, हम लोग देख लेबे। चल। हाय मया के बान चला। आगरा के पागलखाने से दो पागल फरार। Hello, police station. चल बेटा ससुराल। वाह, मैं तो शादी नहीं कर रहे होगा, एला उधारी में ला दे हूँ। जिंदगी की राहों में रंजो गम। लाइक करो, फॉलो करो, जय। 20, 30, 50। यार, आजकल ग्राहक बहुत कम हो गए हैं। हाँ जी, थोड़ा धंधा मंदा चलत है ना। लेकिन कोई बात नहीं, ड्यूटी में लगे लागही। अल्लाह के नाम पे दे दे बाबा। इंटरनेशनल फकीर आए हैं। वजदा वूफर गड्डी च, पैंदी ठमक गली विच, सारी आन बूहे विच। वाह, इसने कौन भीख मांगथे? अरे पगली, ये लेटेस्ट स्टाइल है। हमार खानदान पूरा इसने भीख मांगत हे। चलता हूँ। देने वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के। अबे तैं, साले तोर गलती के सजा हमन पावत हन, अउ तैं हमर घर में बैठ के राज करत हस, साले भीख मांग के खात हस। मुझको ऐसी हाई फाई एक लुगाई चाहिए।